राइट हो थोड़े थोड़े फूल लेते जाओ सब थोड़े थोड़े फूल लेते जाओ थोड़े तो गुलाब के फूल डाल लो उसमें سبحان الله عما يشركون والله الخالق البارئ المصور له الاسماء الحسنى يسبح له ما في السماوات والارض وهو العزيز الحكيم بسم الله الرحمن الرحيم الحاكم التقاطر حتى زرتم المقابر كلا سوف تعلمون ثم كلا سوف تعلمون كلا لو تعلمون علم اليقين لترون الجحيم ثم لترونها عين اليقين ثم لتسألن يومئذ عن النعيم بسم الله الرحمن الرحيم قل يا أيها الكافرون لا أعبد ما تعبدون ولا أنتم عابدون ما أعبد ولا أنا عابد ما عبدتم ولا أنتم عابدون ما أعبد لكم دينكم ولي دين सभी लोग साथ पढ़े बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम बोलो अल्लाहु अकबर अल्लाहु समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहु कुफुवन अहद बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम बोलो अल्लाहु अकबर अल्लाहु समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहु कुफुवन अहद यही रहो देखो बाबा जी की वहाँ चादर चढ़ रही محمد نبع من رجال ولكن رسول الله وخاتم النبيين سيدنا ومرشدنا محمد وعلى آل سيدنا ومرشدنا محمد وبارك وسلم اللهم صل على سيدنا ومرشدنا محمد وعلى آل سيدنا ومرشدنا محمد وبارك ظاهر الولاء والبراء والقهر والمجد والتوبة والإخلاص والظلم اسمه المختوم مرفوع وصفه منقوص بالله والقلم سيد الأمر آدم اسمه المقدس وأكثر متأخر الأول منقوص واسم مقرن في البيت والحرم خمسة
दुजा सदरुल्ला नूरुल हुदा ऐबुल बरा मिसबाहुल दुरा ज़मील सिलम सफील वन साहिब ये खान वल कलम सैयद वरुल आज़म जिस्मो कलम करो का हरना वमकूफ माज़म करो बिलैल वहरम शम्सुल मुहाहिर महजूर नूरुल अब्दत वल सुरुल कल्बि मखजून आलिम मकान व मायम सिराजुल आलमीन वल्लाहु आसिम वजुल खल्क़ वल मुराक़ वल क़ुर्ब वल मीराज सब्र सिदरतुल मुंतहा व आलहु व मारक़ासिम मतलूबु वल मतलूबु मक़सूदुहु वल मक़सूदु मौजूदुहु सय्यदुल मुरसलीन अमीन खिसालिही वसल्लु अलैहि वालिही वाज़वाजिही वज़ुर्रिय्यतिही वअहलिही वअौलियाए उम्मती व बारिक अलैहि तस्लीमन कसीरन कसीरा बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम ग़ुलाम उम्मते वाहिद अंबिया मददे है मोहम्मद महमूद व मुस्तफा मददे बराए पंजतने पाक यार नबी बबरकते हमार वाहिद औलिया मददे पैगर मौसिन चश्म बसीरत सूफी अमीरुद्दीन जमा वादइर मासम अजली रहमान बना बिल्ला नैयर आदम बैर मुअज्जम साहिब विलायत गौस जमा बैर सैयद बैर तरीक़त ऐन हकीकत नूरुल्लाह फितरत ऐनी पहला कदम मुर्शिद मौला जलालुद्दीन आपको अता मुर्शिद के करम से ऐन मकाम बका बिल्ला सैयद आलम फख्र जमा कुतुब आलम गौस जमा मखदम रहमत बैर तरीक़त सूफी मोहम्मद अल्लाह